भक्त तड़का की घरही में माई के बुलाई हई मंदिर शंकर भगवान के कृपा से ईश्वर के कृपा से जकरा के वो हाथ मिलल बा वो दोनों हाथ एक बार उठा के अजोल से जकरा लगा दी दोनों हाथ पूरा उठा दी जकरा के वो सुअर हाथ मिलल बा। बोली साचे दरबार की शंकर भगवान की श्रोता समाज की धन्यवाद। आई भक्त कैसे कहतड़ माई से अब है के माई हम तरौरा के बोलावत तनी राव सुमिरन करत तनी लेकिन हमरा कुछ हो ज्ञान बाना आ हम जाना तनी जे कम पढ़ल लिखल होला माई ओकरे के ज्यादा मानले जे कमजोर बेटा होला माई ओकरे के ज्यादा मानले। भक्त के भाव बा भक्त कहत तड़का कि सुमिरन करीला महारानी के सरदा भवानी के सुमिरन करीला महारानी के सरदा भवानी के बेटा तोहर करता पुकार हो हमार मैया गोपलई परिवार को अपन आशीर्वाद बनावे के पड़ी कैसे भक्त कहतड़े जो बचा भीड़ मोरले जब बचा भीड़ जब बचा भीड़ जब बचा भीड़ पहाड़ी भागा तन तो आईलू माई कोतने जगनवा
पर हम कहते का तोहरा बिना डोले ना पतैया, तोहरा बिना डोले ना पतैया, गावे ना कवैया गुरु बाबा करो ना विचार हो हमार मैया को भलई हो, खुशी करो ना विचार हो हमार मैया को भलई हो। पुरस्कार